हमारे YouTube चैनल पर वीडियो देखे वाला सब भाई बहन और तमाम दर्शक लोगन के नमस्कार, प्रणाम और जय गुरुदेव। ऐसे तो हमार ई चैनल भोजपुरी कॉमेडी वीडियो के बाकी आज हम ई वीडियो में गायत्री शक्तिपीठ मस्तीचक के मंदिर और यहाँ होए वाला प्रोग्राम के विषय पर कुछ जानकारी देत बानी। 2022 से 26 जुलाई से लेके 3 अगस्त तक हर एक साल संत शिरोमणि संत महोत्सव पंडित रमेश चंद्र शुक्ला बाबा के पुण्य तिथि के रूप में मनावल जाला। इस साल भी यह तारीख पर ये पुण्य तिथि बड़ी धूमधाम से मनावल जाता, जहां पहला दिन मतलब 26 तारीख के भोजपुरी के महान गायक भरत शर्मा व्यास जी के प्रोग्राम शाम 5 बजे से 8 बजे तक रखल गयल बा और बाकी दिन भी बहुत बड़का संत लोग और गायक लोग के प्रोग्राम रखल गयल बा। रउआ सब ई प्रोग्राम में जरूर आई और ई अवसर के फायदा उठाई। धन्यवाद।